राम राम, राम राम बेटा, राम राम। थाने केड़ी नगरे की बात कहूँ बेटा, सीख लियो भाई। एक बूढ़ी माई भाई, बेटा, दो बेटा, दो बहू ही, घरे घणो ही धन हो, घणी आपकी धर्म पुण्य घणो ही कर्यो, घणो ही राम को नाम लेती, घणो ही धर्म पुण्य कर्यो, पर बारे बाकटी कान जावती, कोई सत्संग में, कोई हथाई करने, घरे घरे रहती। एक दिन भाई मिंदर में सप्ताह बंचे, सप्ताह बंचे जको कोई बाबा ठा लाग्यो, सप्ताह सुणो रात। वा मोड़े गई, मोड़े गई जन आगे वा सप्ताह तो पूरी होगी, पूरी होगी, से आपका इन्ने बिन्ने उठ गया लोग, सुण गए। जरा भगवान तो के छानो, भगवान तो बूढ़ो सो बामण बणर सामे आ गयो। कहे, बूढ़ माई अब किन चाली है? कहे, भाई किन किन चालियो महाराज, मिंदर में सप्ताह बंचे है, सुण रहा हूँ। कहे, वा तो पूरी होगी, से गया घरे, अब तू के ल्याण दे? मैं तो गया। गया तो जा तो आछू, तो जा क्या में आसी, के लिए तू क्या न जाए? के महाराज, हूँ तो के ल्यूँ, ये सोने की ईंट ल्यूँ। सोने की ईंट ले रहा, भगवान के छानी बेटा, काढ़ ईंट दे दी भगवान तो। दे दी, आ ले, बात घरे आगी, घरे आगी बण देख्यो, ये घर में तो तेरे धन घणो ही है। माँ ले छो बहुआ रोला करती, बेटा ने कैसी बेटा रोला करती, कोई बात अठे ही खोद दरड़ो बूर दियो। तो वरन तो बारणे बिचाले आपको खोद कंवले के दरड़ो और बा ईंट बूर दी। ईंट बूर दी तो रोटी राटी जीम अर आर आपकी बठी बैठ गई। बठी बैठ गई, बेटा खेत गएड़ा, खेतूं आया, अर बूढ़ी माई तो पाणी पुणी पीर पाछी आर बठी बैठी। के ए माँ, माचा घणा ही पड़्या, पीढ़ा घणा ही पड़्या माँ, थे कंवले क्यां बैठ्या हो? के नहीं बेटा, बैठ्यो कोई आया गया मुँह देखूं, अर बैठ्यो। माँ चालो, माँ भेजो माँ। माँ एक रे दे हूँ के माँ तो पाछी आर बठी बैठ गई। बठी बैठ गई तो बा तो पूरी होगी, पूरी होगी, 100 साल की होगी बा तो समाज गई, पूरी होगी। जद आगे ले गया कि भाई बा बूढ़ी माई है जो बीने दियो जाग्या काई के दरीखाने। देख भाई इने के जाग्या दिया, माया गेलो बड़े डाडी, अर इने बना दी गलियां की कुतड़ी। कुतड़ी बना दी, कुतड़ी बना दी तो पहली माँ बैठी रहती, फिर वा कुतड़ी बैठी रहे बठे। बेटा से बैठा, परिवार बैठा, देख कर बोलिया, देखो के पहली तो माँ बैठा रहता, अब आ कुतड़ी बैठी है, दियो सोट की किने खा दी के। देखो मार दियो, मार दी, मार दी के महाराज बाबू डलिए बे, ले आप दियो इन जाग्या, कब के जाग्या दिया, इन बना दियो सर्पणी। वाह भाई, सर्पणी बना दी, सर्पणी बना दी तो वा तो बठी डोले, डोले देख कर बोले, वाह, पहली माँ ही, फिर कुतड़ी बैठी, अब वो सर्प हो रही है। अर किनी खा दी सी, दियो सोटकी के मार दियो इनके। भाई, भाई, दी सोटकी मार दियो, मार दियो, वो तो वहाँ मर गयो। जन कही महाराज बाबू डलिया, अब इन जाग्या दियो। जन कहे, अब इन की जाग्या दिया, इन बना दियो कीड़ी नगरो। कीड़ी नगरो बना दियो तो बात आपकी भी कीड़े नगरे गए। वाह, माँ ईंटियां के नीचे कीड़ी नगरो बन गयो। तो भाई कीड़ी फिरे सगले, तो रोटी पोण देनी, पानी पीण देनी, अर फिरे सगले तो खावे टाबरा ने नोरन। वाह, भगवान के थानो, भगवान बूढ़ो सो बामण बने तो आपको साधु को भेष धार अर आ गयो घरे। तो भाई नगरी में सगले फिर गयो, कणी मन तो अंजनी को करायो नी। अर भूखो हूँ भाई, थे के मने रोटी जिमाओ। के महाराज के जिमावा रोटी, मारे तो कीड़ी नगरो है डाडो जको भाई, माने तो बैठण देनी रे, पौण देनी रे, खाण देनी। अर के थाने जिमावा, मैं तो आप भूखा बैठा है, है क्या मैं तो आप भूखा बैठा। तो के मने मयो कुछ गनालो जलाओ के, मयो गनालो जलाओ, जना भाई गनालो जला दियो वा तो, जला दियो जना वा तो, बठ वा ईंट है, जगह ही बड़े खोद ली, खोद ली तो बण तो अब साधु खोद अर वा ईंट काढ़, अर बिंगा तीन टोटा कर दिया, तीन टोटा कर दिया, तीन टोटा करके दे दिया। दो तो दोनों भाइयां ने दे दिया, एक एक। आ ल्यो थारो लागे भी तो लगाओ, अर ओ एक टोटो थारो मां मेल दियो। या वो टोटो मां मेल दियो। संदूक कर दो टोटा बेटा ने एक एक दे दिया जणा वो बेटो भाई, मोटोड़ो तो कहे हूँ क्यों लगाऊं, छोटी कहे हूँ क्यों लगाऊं। तो बेटा दोनों वे तो या करे, तो वो लगावे की कोनी लारे। तो भाई कीड़ी भी यहीं फिरे, भी यहीं फिरे जणा सातवें दिन वो तो फेर आ गयो साधु तो, कि भाई हूँ तो भूख मरूं, गाम में कणी जिमायो कोनी, थे मने जिमाओ, और हूँ तो मरूं भूख मरतो। कहे महाराज, के जिमावां, म्हे तो आप भूखा बैठा, म्हारे तो कीड़ी नगरो बियां ही है, जिताई ओसाणी कोनी है। क्या ओसाणी कोई, म्हारे तो टाबर भूखा, म्हे भूखा। टुकड़ो के मां मेल्यो नी, दो थाने दे दे, वो एक मेल्यो, वो टुकड़ो ल्याओ मांयलो, ईंट आलो, वो लियायो। बोले, बीं मूं फेर दो सा कर बां दोनों भाइयां ने दे दिया। आ ल्यो, अब थारूं लागे नी, बी तो पूजगे, अर 12 दिनां के मां थे लगा दियो। 12 दिनां में लगाओ, बारो करो, अर खिंडाईजे बी तो पुन को दाणो खिंडाओ, बहन सुवासणी ने दियो, अर खिंडाओ, जणा फेर वा कीड़ी तो बंद होगी। बारो चाल्यो जदूं तो सतजुग की बात है बेटा, वो बारो चाल्यो जणा बींको बारो कर दियो, कीड़ी काड़ी से हाल में टूगी। जणा कह्यो, हे महाराज, बाने ठूठ्यो बेटा भगवान, इसे सगळी सकल ने ठूठी महाराज। आ कीड़ी नगरे की बात है बेटा, अर सीख लियो।